देवी की। महान तपस्वी रामराव महाराज की। जगद्गुरु जेतालाल महाराज की। सती सामका मातोश्री की। सुखदापुरे मा शोभा मार देवी रे गळे मारे। सुखदापुरे मा शोभा मार देवी रे गळे मारे। सुखदापुरे मा शोभा मार देवी रे गळे मारे। सुखदापुरे मा माळ शोभ मार देवी रे गळे मा। हाव रे, हाव, हाव। माळ शोभ मार याडी रे। याडी रे गळे मा। हव। हव। गोविंद भिया। हाव। ऊ माळ रे। हाव नी। हव। वा, वा, वा। हा। सुखदापुरे मा शोभ मार देवी रे गळे मा। सुखदापुरे मा शोभ मार गळे मा। सेवा भाया रो तांडो लादी जारो। ए अंग तांडो लागो न सुखदापुरे रो। रोग दुखे मा शोभा मार। सुखदापुरे मा शोभा मार। ओ, सुखदापुरे मा माळ शोभ मार याडी रे गळे मा। वा, वा, वा। ऊ याडी, शाबास। सेवा भायारो तांडो लादी जारो। अन लदडी लादता लादता कोण सुखतापुर नामेरो तांडो लागो। लागो, लागो। आओ। आओ। वो भक्तेरो काम करे सारू, शाबास। सेवा भायारो जन्म आयो रे। हाव, हाव। वो आपणे समाजे सारू। देख। हाव। दुखी जनता रे आई धोकेन। आखी माई रे पाणी भरन। लागे रोयन मा शोभा मार। सुखदापुरे मा शोभा मार। ओ, सेवा भाया पूछो भगतेन। काई दुख तमारे जीवनेन। केदो मन मा शोभा मार। सुखदापुरे मा, ओ, मा शोभा मार। ओ, कारण वो आदिमाया शक्ती नमन वेगो गोविंद भिया। वेगो, वेगो, वेगो। ओ, हाव। जे आपण कार्यान आयचा, हाव रे। ओ कार्यार सुरुवात करेल छे। शाबास। ओ, हाव। ओर दी बेट बेटा हो याडीर। देख रे। आणि एक बेटी। हा, हा। कोनी काई? हाव। एक बेटी। वा। हाव। कारण भजन केरो छे। नाही। हा? अनुसया याडीरी एक छ रे छोरी, अनुसया याडीरी। आवा, आवा। ए एक छ रे छोरी, काई ढावलो करन रोरी, याडी तारी वाट जोरी रे। काई ढावलो करन रोरी, तारी वाट जोरी। ए अनुसया याडीरी एक छ रे छोरी, अनुसया याडीरी। ए एक छ रे छोरी, काई ढावलो करन रोरी, याडी तारी वाट जोरी रे। काई ढावलो करन रोरी, तारी वाट जोरी। ओ, ऊ बेटी जको दोई भाईन केरीच गोविंद भिया। हा। ढावलो करन रोरीच रे। हावा, हावा। आज ए भिया। हा। आज म चार दनेती आत आवगी छु रे। अरे मोगी। अन पूर्ण येडशी तांडो फरन देखरी छु, पण मारी याडी मन दकारी कोनी। नजर पडरी कोनी मारे। ऊ गई, ऊ छोरी, हा। ऊ याडी ढावलो करन रोरी छे। हावा, हावा, हावा। ए 12 दन वेगे मारी याडी ना। हावा। ए मळी कोनी याडी मुंडेती बोले ना। वा, वा, वा। ओरी मूर्ती आखीम दिसारी रे, याडी तारी वाट जोरी रे। काई ढावलो करन रोरिया। तारी वाट जोरी। ओ, पछु भेन वो दोई भाईन केरी छ। हावा, हावा। ए 12 दन वेगे वीरा मारी याडीन। हा, हा। मळी कोनी मुंडेती मन देखेन। कोनी दिखाई, कोनी। ओर मूर्ती मार आंकीम दिकारी छ रे वीरा। हावा, हावा, हावा। हेनु भेन वो भाई उंदुन केरी छ रे। देख। हाव। हावा, हावा। छेनी हमेन। हावा। आज याडी केन। छेनी, छेनी। आशा तुटगी। हावा। ए दी भाई एक बेन लागे रोयेन। आई वो। अब आशा छेनी रे केरी बाबल दाई। कारण ये चालू विषय पर मन काई छी हायनु जर काई माई आवगे, मन येती गरज छे जा। मन वाटत मार वेळे मार भजनच बोल लेणो बापू। हा, एन पिसा कोई मत दो। मन पिसा मत दो। हा? मन हा, एन पिसा मत दो। पिसार काई छेनी रे। लागत कोनी कोई द्या। पिसा, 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 पिसा सारू काई छे। हा। कारण ये चालू विषय पर ऍडव्होकेट संतोष योगीराज राठोड, ये हमार राठोड साहेबे सामुती 51 रुपया सोबेनी पण। मोहन रामधन चव्हाण। सुरुवात। सुरुवात। मोहन रामधन चव्हाण, ये हमारे चव्हाण साहेबे सामुती 21 रुपया दिने। सेवा भाया उंदुन 1000 आते दिद। The, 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 the. उ भेन केरी छ। हाव। छेनी हमेन आज याडी केन। छेनी भडा। ए दी भाई एक बेन लागे रोयेन। हाव, हाव। ए अब हम आशा करा रे केरी। केरी। याडी तारी वाट जोरी। देख, देख। उ भेन छ रे। हाव रे, हाव। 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 ए अनुसया याडी री एक छ रे छोरी, अनुसया याडी री। ए एक छ रे छोरी काई ढावलो करन रोरी। तारी वाट जोरी रे। काई ढावलो करन रोरी। तारी वाट जोरी। आई भेनेरो टूटो आधार। बाबा। ए याडी चलेगी वीरा कने दिखण दूर। देख, देख। हा, हा। अब आधार छेनी केरी, बारी तारी वाट जोरी रे। काई ढावलो करन रोरी। तारी वाट जोरी। हो, कारण ये चालू विषय पर नामदेव सरपंच, ये हमारो खूब काई हमेन कनेती प्रेम देवाळो हमारो मोट बापू, ये हमार बापू सामती 51 रुपया दिनो। सेवा भाया ओन 1000 हाते दिद। हाव, हाव। कती तरी बी। हा? ओ, हाव। गोविंद भिया। आई। हम जत बी भजनेन जाऊंचा। देख, देख, देख। ओ, सेवा भायार कृपाती खूब काई दनेती दन हम, प्रेम भिया यूट्यूब आळो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। खूब काई प्रगती पर रे बादे माई। हाव रे। ये येडशी तांडो हमेन 10 वर्षेती भुलावो तो गोविंद भिया। अब नंबर लागोस नेमका। हाव। हाव। येडशी तांडो। हा। पण हम तो केते की हमेन भुलच कोनी। हाव, गॅरंटी। पण आप कुछ ध्यान किदे तो सेवा भायान मालम छ। हाव रे, हाव, हाव। पण वो भेने, हा। भाई भेनेरो तुटो आधार। देख, देख। बाप चलेगो, याडी चलेगी वीरा। हाव। अब कनेती घण दूर। चलेगी, अब आधार छेनी केरी। हाव, बाई। बाबल तारी वाट जोरी। हाव, हाव। हाव। जना उ भेन की रे। आई। वीरा याडी हार जाव रे, हो धारो धार वीरा। ए याडी हार जाव रे, रो धारो धार। ए याडी हार जाव रे, रो धारो धार। वीरा भूल मत जाए सरे भेन तुम तार वीरा। ए भूल मत जाए सरे भेन तुम तार। साडी चोळी री आशा पुराय समार वीरा। साडी चोळी री आशा निभाय समार। समजदार वीरा। हा, मोती टाळो माता खाए सारे, ए भेन समजदार। हो, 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 हो। ऊ भेन केरीच बापू। हा? वीरा। वीरा। अब मारी याडी चलेगी रे। चलेगी वीरा। अब मारो बाप भी चलेगो नी काई? हावा, हावा। बाप भी चलेगो। चलेगो, चलेगो। बाप भी चलेगो, याडी भी चलेगी वीरा। हावा। म तार भेन छु। छु, वनवास। फक्त मार चोळी बांगडीर मार आशा निभायेस। हावा, हावा। मार याडी बाप मन ध्यान मत आय देस। मत आय देस। हाईच फक्त मांगणी ऊ भेन मांगरीच। हाव रे, हाव। गोविंद भिया। हाव। पण ये दी भाई, काई? वो भेनेन हाव। अजिबात भुलेवाळ कोनी। कोनी रे, कोनी, कोनी। करन ताणीन ये चालू विषय पर शांताबाई उत्तम जाधव। शांताबाई उत्तम जाधव। संतोष उत्तम जाधव। संतोष उत्तम जाधव। इंदुरी सामती। हा? भाणजो, भाणजो। भाणजो, इंदूर सामती 101 रुपया दिने, सेवा भाया वंदन 1000 हाते दीद। कारण एक रामराव बापूरो भजन बोलन बादेम कार्यक्रम मारो समाप्त करेवाळो छू। शाळा माई किदो लढाई रे रामराया। ए हानुका वागेची। ए बापेन रीस घणी आई रे रामराया, अब कुद गेची। आवाज वागेची। शाळा माई किदो लढाई रे रामराया। ए बापेन रीस घणी आई रे। अरे मने आवाज वागेची। शाळा माई किदो लढाई रे रामराया, हानुका वागेची। हवा, हवा, हवा। बापेन रीस घणी आई रे रामराया, अब कुज गेची। देख, देख। तारे मनेम आवजू वागेची। हाव, हाव, हाव। हनु याडी बाप केरे गोविंद भिया। हाव रे। याडी बाप केरे। वा, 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 वा। रीस आई परशुरामेन। हाक मारो रे सोबत्यान। पकडन लावो मारे कन रे रामराया, हानुका वागे। ए बापेन रीस घणी। अरे मनेम आवाज वागेची। पण बापेन रीस आई। हा। अन पकडन लियाय। देख, देख। पकडन लायर बाद। हाव रे भडा। वो परशुराम बापू, वो रामराव बापून डाग दिनो डाग। वा रे वा। बचपणे माई। हाव रे। नी भिया, अब हिंदून आपण जर डाग देरो प्रयत्न करिया तो आपलो कुवी येरो अंदाजो छेनी। आबेतीच केलाग, हाव। समाळन रो करन। हा, बस समजान केरे छो। आपणेन समजान केरे छो। हाव, हाव। हाव। पकडन लाये वो बापून। ढळ ढळ लागे उरोयन। याडी पुतळा लागी रोयन रे रामराया। बापेन रीस घणी आई रे। तारे मनेम आवाज वागेची। पजोन पकडन लाये। लाये, लाये। याडी पुतळा। हो। खूप काही रोयन लगी। हवनी, याडीर रोयन माया वेगळी। याडीर माया वेगळी छ रे। हो रे। हो। हा, हा। याडीर माया जोड छेनी। जोड छेनी। हाव, हाव। पण ऊ याडी छ गोविंद भिया। वा, वा, वा। ऊ याडी छ। याडी छ। हाव। अन वो याडीरो विचार करेन छ। हाव रे। वो याडीरो विचार करणो। विचार करेन छ, करन भजन केरे छ। काई? याडी याडी केरे छो, याडी कत मळच, छेई जेन कळच रे। हा, भाई रे। वा, वा। ए बाप बाप केरे छो, बाप कत मळच, छेई। याडी याडी केरे छो, याडी कत मळच, छेई जेन कळच रे। ए बाप बाप केरे छो। ओ, याडी याडी केरे छो, याडी कत मळच, छेई जेन कळच। चंद्रभान चव्हाण, माजी सरपंच, 21 रुपये। हा, नामदेव चंद्रभान चव्हाण, माजी सरपंच, ये हमार चव्हाण साहेबे सामती 21 रुपया, जेन याडी बाप छेनी गोविंद भिया। हाव, हाव। कोण याडी बापेरो महत्व कळच। कळच। आज ये तिन्ही भाईन तम याडी बापेरो महत्व विचारो। विचारो रे। एक भेनेन दी भाईन तम याडी बापेरो प्रेम विचारो। विचारो, विचारो। आज वो प्रेम आतच वला गो रे। हाव रे। पण आपणे याडी बाप छ। हा? छ जेन आपण फक्त खरावा। बस। ए याडी बाप कळे ओ भोळे रामेन। ए मासीरे शब्देन किदो पालन। वा भाई, वा भाई। ए वनवास आयो भोगन रे। याडी याडी केरे दो। ए बाप बाप केरे दो। पछू मासीर शब्देन पालन किदो नी। हावा। ऊ राम। वा, वा, वा। ऊ राम। हावा। मासीर शब्देन पालन किदो। वा रे। कारण सारी विश्वेरो मालक येगो रे। पण भडा निस्ता मासीर पालन करते। पण आपण याडीर तो शब्देर पालन करा रे। कमीत कमी। आपण बी बेट बेटा छा। हाव, याडी हक्कारी तो नाव तो दो। हा? हाव भडा। पण हानू वेरोज काई आपलो? कोनी। ए याडी बाप कळे ओ सेवालालेन। ए 11 वरसेम लकडी लीदो हातेम। चलो जारो गवा सरायेन रे। याडी याडी केरे दो, याडी। ए बाप बाप केरे दो, बाप कदा मळच। कारण ये चालू विषय पर विजयमाला बाई दीपक राठोडे याडी सामती 51 रुपया। गोविंद चंद्रभान चव्हाण, पोलीस पाटील। गोविंद चंद्रभान चव्हाण, ये हमार मोटबापू सामती 21 रुपया। जोरसिंग दाजीबा चव्हाण, पोस्टमॅन, इंदु सामती 21 रुपया। जोरसिंग दाजीबा चव्हाण, पोस्टमॅन साहेब, ये हमार चव्हाण साहेबे सामती 21 रुपया दिने। सेवा भाया उंदून हजार आते दिद। हा, हा, हा। याडी बाप कळे ओ सेवालालेन। वा रे भाई। याडी बाप कळे सेवालालेन। हा, हा। कारण 11 वर्ष बापेर लकडी हातेम लिदो। लिदो। अरे आपणेन बी याडी बाप कळरेच नी। कळरेच ढेर। हा? हाव, कळच। याडी बाप आपणेन बी कळच। हाव, हाव। आपणेन बी याडी बाप कळे, हाव। तो सेवा भायान बी याडी बाप कळे गोविंद भिया। हाव, हाव, हाव। पण सेवा भाया कार्य काई किदो न आपण कार्य काई करेचा। अतरा बदल छ। अतरा बदल छ रे। हाव, हाव। याडी बाप कळे ओ सरावळेन। अरे, वा भाई बाबा। ए कांदे पकाव लिदो नाकन। बाबा, बोल भाई बोल। सोतारो दे नाको पराण रे। याडी याडी केरे दो, याडी। ए बाप बाप केरे दो। पण म केरो छू काई, तम याडी बापेन कावड नाकनताणी फक्त झोका हलाव करो। काई छे केरो कोनी। हा? हनु काई गरज छेनी। छेनी। हा? हाव। अरे फक्त एकच काम करो। हाव। फक्त याडी बापेन खादेचो पिदेचो करन फक्त पूछते जाव। अतराच पूछो। वेगी तमार भक्ती न वेगी तमार सेवा। हाव, हाव। तमार सेवा काई निस्ता बंगाईम हलायती वाळ कोनी। वेनी। हा। खरंच छेनी बंगाईम हलाय। म बादेम चेक केच वाळो छू। हाव, हाव, हाव। कोनी गोविंद भिया? हाव नी, हाव। हानू मार हिम्मत चालेनी। चालेनी। आजो, आजो, भाया पोराती आजो। ए तारे नामेरो दयाळू वाजो, वाजो। दोन आयेन वेळा काई लागी रे, हो रे। गोरू माई आजो रे राम राया। समाज तारी वाटे देख रे आहे। सुधाकर शंकर चव्हाण। सुधाकर शंकर चव्हाण, ए चव्हाण साहेब सामती 21 रुपया दिनो, सेवा भाया उंदून हजार हाते दिद।